नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज मरद मेहरारू ऊपर गाना लिखले बानी और देवर के ऊपर बा ई गाना आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बानी। तो सुनी कैसे बा कि हमर कहल पिया ना तू कर तार, रोज कही कही गाड़ी ना धर तार। हो हमर कहल पिया ना तू कर तार, रोज कही कही गाड़ी ना धर तार। होई गइल बाड़ तू जाली तब हरे में रह बोल मुआ खाली। एने चाटता देवर उठलाली तू बहरे में रह बोल मुआ खाली। एने चाटता देवर उठलाली। तो ई रला मुखड़ा आराम से आप सब गा सकतानी। हम कस के नहीं गावत काहे कि अगल बगल बहुत सारा लोग बा और गाना भी कुछ अजीब चीज़ के गाना बावे। तो आप सबके अब अंतरा सुनावे जा रहा। तो अंतरा सुनी कैसे बा। हो ब्यूटी पर ड्यूटी हमारा कर तारू जहू, नया तरीका से करे पर पूजहू। हो ब्यूटी पर ड्यूटी हमारा कर तारू जहू, नया तरीका से करे पर पूजहू। हम फूल भइनी उमाली, एने चाटता देवर उठलाली तू बहरे में रह सजनऊ खाली। एने चाटता देवर उठलाली। तो ई रला अंतरा आप सब आराम से गा सकतानी। और कौनो हमार गाना बा कौनो दिक्कत होई तो आप सब फोन करके हमरा से पूछ सकतानी कि भैया एजा गावे में दिक्कत बा, चाहे हेजा कुछ चेंज करे के बा तो चेंज भी कह के दे देम। और आप सब जे भी गावे चाहते ये गाना के तो हमरा से कांटेक्ट कर सकता। एगो गाना एक ही आदमी आराम से गा सकता। हम लास्ट वाला अंतरा ऐसा ना डालनी कि एगो गाना कितना आदमी गा लियन। सबसे बढ़िया भाई ये गाना एक कलाकार गईहन तो सब केहू के फायदा हो और प्रॉफिट हो सब केहू के। तो चली लास्ट अंतरा खातिर आप सब कॉल कर सकतानी हमरा पास। हमार मोबाइल नंबर बा 9934529912 यानी 9935452912। हमार मोबाइल नंबर पर कह सकतानी कि भैया हमरा ई गाना गावे के बा तो हम लिख के आराम से व्हाट्सएप पर भेज देम। और पर्सनली में जे गाना लिखावे चाहता तो पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला। कम बजट में ब्रांड म्यूजिक ब्रांड गाना लिख के देनी। हाँ, और म्यूजिक भी जे बनवावे चाहता तो ब्रांड म्यूजिक हमरा यहाँ कम पैसा में बनेला। आराम से आप सब बनवा सकतानी हमरा यहाँ से म्यूजिक। और हमरा यहाँ गा भी सकतानी। अपन खुद के स्टूडियो हमर बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारे स्टूडियो बा। और रहे खाए के कौनो हमारे यहाँ पैसा ना लगेला। रह सकतानी, खा सकतानी, पी सकतानी, आराम से जितना मर्जी गाना गा सकतानी, जितना दिन मर्जी उतना दिन आप सब रह सकतानी। हमार मोबाइल नंबर उहे बा, स्क्रीन पर भी लगा देम हम 9934529912। ये हमार मोबाइल नंबर है। 24 घंटा सेवा उपलब्ध बा जे भी कलाकार बा आप सब खातिर। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। और सही प्यार दुलार आप सब बरसौले रही हमारा ऊपर। नमस्ते प्रणाम। हर हर महादेव। जय मां सरस्वती। जय हो।